सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 5 जनवरी के हिंसक झड़प के बाद जेएनयू आज खुल रहल हे। धीरे धीरे नकाबपोश सभे के पहचान भी हो रहल हे। बेलूर मठ कोलकाता में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलन सीएए नागरिकता देवे वाला कानून है, न कि नागरिकता लेवे वाला कानून। गिरिडीह में सीएए के समर्थन में निकालल गेल तिरंगा यात्रा पर कैल गेल पथराव, पुलिस छोड़लन आंसू गैस के गोला, कितने लोग होलन घायल। झारखंड के राजधानी रांची में कड़कड़ाइत ठंड में मुख्यमंत्री हेमंत सोरेन किकुरित गरीब गुरुआ के बीच रात में घूम घूम के बांटलन कंबल। 208 विश्वविद्यालय के वीसी प्रधानमंत्री भी चिट्ठी लिखलन कि लेफ्ट कर रहल है पढ़ाई के माहौल खराब। 26 जनवरी के हैदराबाद के चार मीनार पर कर सका है सीएए, एनआरसी, एनआरपी के खिलाफ ओवैसी प्रदर्शन। निर्भया कांड के दोषी सभ्य के फांसी देवे लेल रिहर्सल चालू होल। एतवार के दोषी सभे के वजन के बराबर पुतला के फंदा से लटकावल गेल। चंदौली में सीएए और एनआरसी वाला पतंग से बाजार अटल पटल है। मगही मगध नागरिक संघ कोलकाता गंगा सागर तीर्थयात्री सभे लेल हावड़ा स्टेशन परिसर में निःशुल्क सहायता केंद्र के साथे प्राथमिक उपचार शिविर चला रहा है। बिहार विधानमंडल के विशेष सत्र आज आयोजित करल गेल है। कल सीएए के समर्थन में उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ गया जी के ऐतिहासिक गांधी मैदान में करतन रैली। समुन्दर में चीन बना रहल है रिसर्च सेंटर। हांगकांग में अब बुजुर्ग लोग मांग के समर्थन में सड़क पर उतरलन है। ईरान सरकार के खिलाफ हजारों लोग सड़क पर उतरलन। इराक में अमेरिकी सैन्य अड्डा पर फिर से होल है रॉकेट हमला। शेखपुरा में मनावल गेल स्वामी विवेकानंद के 197वीं जयंती। वीरायतन राजगीर में शिविर लगा के 500 रोगी सभे के आंख के जांच करल गेल। जहानाबाद के युवा पत्रकार धर्मेंद्र कुमार के आकस्मिक निधन पर उनकरा देल गेल श्रद्धांजलि। बोध गया में 7 लाख के विदेशी करेंसी, मोबाइल और हथियार के साथ 7 गो अपराधी के गिरफ्तार कयल गेल। गुरुआ में आभांजलि 17वां मास्टरमाइंड कॉन्टेस्ट लेल जारी कैलक पोस्टर और बुकलेट। गया जी में तिलकुट के बाजार ई घड़ी एकदम गरम है। रोज करोड़ों के तिलकुट बिक रहा है। और अब कुछ खेल के समाचार। 24 जनवरी से भारत न्यूजीलैंड के बीच होवे वाला टी20 मैच लेल खिलाड़ी के नाम घोषित कर देवल गेल। इमे महेंद्र सिंह धोनी के नाम न है। गुवाहाटी में आयोजित खेलो इंडिया यूथ गेम में महाराष्ट्र 9 स्वर्ण, 8 रजत, 12 कांस्य, कुल 29 पदक लेके प्रथम स्थान पर बनल है। सुरेना विलियम्स 3 बच्छर बाद जीतलन एकल खिताब। खिताब के जीतल राशि उ ऑस्ट्रेलिया अग्नि पीड़ित सभे के दान कर दिलन। और जहां तक मौसम के सवाल है, दिन में रौदा तो उग रहल है, बाकी रात घड़ी कनकन्नी से लोग हैरान परेशान है। मौसम विभाग ऐसनो सूचना दे रहा है कि जहां तहां छिट फुट पानी भी बरस सका है। और चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।